भातारा मिलल सखी गायक बा लहंगे में हुरद तुमाए कबा। भातारा मिलल सखी गायक बा लहंगे में हुरद तुमाए कबा। परेशान हो डाल तो लागे निकल जाई जान हो ए सखी आदत से ओकरा बानी परेशान हो डाल तो लागे निकल जाई जान हो। नाही तनी को बुझेला दुखदाए कहबा। भातारा मिलल सखी गायक बा लहंगे में हुरद तुमाए कबा। भातारा मिलल सखी गायक बा लहंगे में हुरद तुमाए कबा। म्यूजिक डीजे प्रिंस मोहम्मद पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर। तनको नयापन रहन सुधारे सैया विकास हमके संग कहिले बानी। ए सखी सुन तनको नयापन रहन सुधारे सैया विकास हमके संग कहिले बानी। बिटू शर्मार पने कारा से लाए कहबा। भातारा मिलल सखी गायक बा लहंगे में हुरद तुमाए कबा। भातारा मिलल सखी गायक बा लहंगे में हुरद तुमाए कबा। प्रेजेंटेड बाय ट्रेजेड भोजपुरी। भातारा मिलल सखी गायक बा लहंगे में हुरद तुमाए कबा। भातारा मिलल सखी गायक